राम राम बेबे, सारी बाणां नै म्हारी हाथ जोड़कर राम राम जी। जी म्हारी बहन जी एक कहाणी सुणावैगी बेबे, साहूकार की अर साहूकार के बेटे की। बताइयो बेबे, पसंद आओ तो लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करके बताइयो बहनों किसी लागी। अर आगे म्हारी बहन जी बिमला सुणावैगी, सुणा बेबे। राम राम बेबे। सुणियो बेबे, बेटी नै कितना दुख होवै है अर बुढ़ापा में सासू सुसरे किसे हो जे हैं, इसमें आगे सुणियो फिर था। बेबे, एक साहूकार सा सेठ था। हाँ। और उसका भी एक बेटा था। तो एक बेटा था तो वे खूब ठाठ तै पाळ्या। अर फिर बेबे वो बड़ा हो गया, पढ़ाया लिखाया। अर फिर बेबे अपणा नौकरी नाकरी लाग गया, बिजनेस करण लाग गया। उसने बेबे खूब रुपये कमा लिए। तो फिर वो बाबू कहण लाग गया, बेटा, तन्नै कमा तो बतेरा लिया, अर तू सही सेट भी हो गया इब। हाँ। इब तू शादी कर ले। बोल्या, बाबू, शादी तो कर ल्यूं, पर शादी करण ही न्यू सुणूं हूँ, सासू बुआ ही बणदी कोनी। हाँ। अर मैं शादी कोनी करदा। हैं, फिर माँ बाबू नै दुख हो जाएगा मेरे नै। बोल्या, ना बेटा। मन्नै दुख हो जाएगा, मैं कर तो ल्यूं। हाँ, ना बेटा, शादी तो जरूरी है। हाँ। देखो, शादी हो के एक पत्नी है नी, एक मतलब पूरा साथ देवै है, दुख में, सुख में। बेटा, उसनै तो जीवन कोनी। अर हम बैठे बाट में। हाँ, पोता पोती है। अर बेटा, पोता पोती हो जे, म्हारा भी जीवन सही कट जे। हाँ। सबे चाहवैं पोता पोती हो जे, अभी बैठे मौज करां, बहू बेटे काम करें। तो बेबे न्यू बोल्या, ठीक सै, ना मानदा तो कर दे। हाँ। तो बेबे कर दिया। अर बेबे, कोई भी चीज हो, जितने नहीं मिले है नी, हाँ, इतने उसमें घणा प्यार होवै है। और जो आ चीज मिल जे है नी, फिर उसकी कीमत घट जे है। तो बेबे ब्याह कर दिया, ब्याह कर दिया तो बेबे खूब संस्कारी बहू आगी जमाए। खूब सेवा करे बेबे, खूब काम करे दमड़ दमड़। अर बेबे काम करे। तो बेबे फिर वो सासू सुसरे बूढ़े हो गए। हाँ। अर बेबे वो जो चीज पहले हो है नी, वा पाछे नहीं होती। हाँ। ये बेरा तो बेबे बूढ़े आदमियां का दिमाग में फर्क हो जे है। हाँ। हैं, राम जाणे बेबे बहू बेटियां का किमें हो जे, फिर उनकी बणी कोनी। तो बेबे जमाए बन बड़ी, छोरा तो बिक जे नौकरी पर। हाँ। अर बेबे वो बूढ़ा बूढ़ी है नी, वे बहू ने दुखी करण लागे। हाँ। ओ। तो बेबे खाणा बणावे तो उसने पटक पटक के मारे। हाँ। इसमें नमक कोनी, इसमें मिर्च कोनी, तन्ने कुछ बनाणा कोनी आंदा। हाँ। तो बेबे फिर चुपचाप दिया हो। तमन्ना वर्गी उनकी। हाँ। काम की। तो बेबे कुछ भी काम करे, तो बेबे उनका पसंद ही कोनी आवे। अर बेबे सारा बुराई करण लागे। हाँ। म्हारी तो बहू इतनी निकम्मी है, इतनी निकम्मी है, ना तो म्हारी बात मानदी, ना हमने खाणा टेम पर देंदी। अर उसका तो मतलब कर्म भी उसके बढ़िया कोनी। हाँ। चलत्तर भी मतलब जमा बढ़िया कोनी उसके तो। अर दो आवें हैं अर चार लिकड़े। मतलब बेबे सारा बेइज्जती करती। करैक्टर की। हाँ। तो बेबे फिर वो छोरा आगे कहण लागी, कहण लागी बहू, न्यू बोली, देख, मैं तो है नी खूब तो सेवा करूँ अपनी जान में। हाँ। अर है नी, मैं तो जमा ए आच्छी कोनी लगती। अर मेरी तो यही खाणे में भी नुक्स काढे हैं भाई, मैं तो हांडदी भी आच्छी कोनी लगती, बोलदी भी आच्छी कोनी लगती। अर रही कोई सारा गली मोहल्ला में मेरी बेइज्जती करे। हाँ, बदनाम करण लाग गया। बता, मैं इब के करूँ, क्यों करूँ? देख, मैं एक दिन घर छोड़ के चली जाऊंगी। यो ही हाल रहा तो। अर मैं छक ली देख। हाँ। न्यू बोल्या, कोई बात नहीं, मैं समझा दूंगा। तो कहण लाग गया मैं माँ बाबू ने, बाबू, कोई नहीं, आपणे सोच समझ के रह्या करो। हाँ। भैया भी बाळके है, आपणा बिराणे करता है नहीं है। भाई, कुछ गलती का तो मन्ने बता दिया करो, तम इसने ना कह्या करो सारे। बोल्या, तू भी इसका ही हो गया। बोल्या, ना मैं टेम पर रोटी देंदी, हमारी सुणती। तो बहू का हो गया। हाँ। अर भाई कोनी म्हारी बारी पड़े। कित का छोरा गया वो, बहू फांसी गल गई। फांसी गल गई। तो बेबे के करया, वा बहू बे एक दिन जमा छक ली, वे अपणा पीर चली गई। पीर चली गई तो वे बाबू ने देखी, बेटी तो एकली आ गई। हाँ। कुछ आई है गड़बड़ में। जी लिकड़ जा, हाँ। बाप का तनु देख कर। तो कहण लाग्या, बेटी, न्यू बता, तू एकली क्यां ताईं आई, दमाद कोनी आया बता? अर बोल्या, बाबू, मैं तो घर छोड़ के आ गई। हाँ। अर मैं तो आड़े ही रहूंगी। क्यों छोड़ के आगी बेटी? के छोड़ के आगी बाबू? और मन्ने क्यां की कमी नहीं। अर मन्ने मेरे सासू सुसरे टिकणे कोनी देंदे, मैं के करूँ? हाँ। न्यू बता। रोटी खाऊं तो खाण देते नहीं, बनाऊं तो उसमें नुक्स काढ़े जे हैं। इसमें नमक कोनी गेरा, इसमें मिर्च कोनी गेरी। हैं, और हाँ, रे, कोई बदनाम करण लाग गए, तू फलाणे के जा, धकड़े के जा। बता मैं के करूँ, मैं इतनी सेवा करूँ हूँ, और मैं अपने धर्म के माँ बाप मायने हूँ। और फिर भी वो बेरा नहीं, उनका दिमाग में फर्क हो रहा है, राम जाणे समझदे। बोले, बेटा, कोई बात नहीं, बुढ़ापे में थोड़ा दिमाग सटक जा करे। और बेटी, नू तो रहना ठीक कोनी बेटी, ब्याह पाछे बेटी अपना घर ससुराल होवे। कुंवारी रहो इतना ही होवे अपना घर तो। हाँ। तो बेबे नू बोली, के करूँ बाबू, फिर तू ही बता। बोला, बेटी, उड़े ही जाना ठीक सै। हाँ। तो वे वो बाबू लेके उसने आ गया। चल बेटी, मैं समझा के आऊंगा तेरे सासू ससुरा ने, और मान जाएंगे किमे। हाँ। और बोला, मन्ने कोई कुछ नहीं कहंदा। सब क्या है कि आदमी तो कहता है ना, सारी चीज टाइम पर लेने लग सारी चीज टाइम पर। बोला, बाबू, मैं इतनी सेवा करूँ हूँ, इतनी सेवा करूँ हूँ, मैं क्यां की कमी नहीं छोड़ती। तो बोला, चाल बेटी, मैं चालूँ। तो बेबे आया उसका बाबू। हाँ। तो बोला, कहण लग गया, अक समधी, थोड़ा हा सोच समझ के रहा करो बुढ़ापे में, मतलब इतनी कोनी चलती। हाँ, और फिर बालकां ने प्यार और बालकां ने प्यार तो रखेगा नहीं, तो सुथरी रोटी देगी। इब नू बता, घर छोड़गी, कौन तो थारी रोटी पोगा? हाँ। अरे यहाँ ही कोनी भरदी रहन की, जबरदस्ती ले आया हूँ मैं तो। तो नू बता। और फिर के करोगे तम बुढ़ापे में? बोले, हम तो एकले रह लेंगे, ले जे तो। हमने तो रखनी है कोनी, या बातें कोनी मानदी, ना हमने रोटी देंदी, हाँ। और अच्छा भूंडा बोल रहा है। खामखा के लड़ हाँ, बोला, लड़े सारा दिन, हाँ। खामखा ही लड़े जैसे। तो वे वो बेचारा रोंदा सुबकदा बेचारा उल्टी ले गया, अपनी बेटी ने ले गया। कोनी पार पड़े जो बेटी की तो आड़े। क्यों मानदे कोनी। हाँ। चाल पड़े बेबे, चाल पड़े तो बेबे राह में एक बाबा मिल्या उन्हें। तो बेबे इतनी बड़ी बड़ी तो डाढ़ी उसकी, हाँ। जमा धोळा बुगला बरगा। हाँ। तो उन्होंने बोला, बच्चा, तू क्यों दुखी हो रहा है, नू बता। हाँ। तो बोला, वो रोण लग गया बेबे उनका बाप। हाँ, रोए बेबे, बोला, के बताऊं बाबा, मेरा तो बताने का ही कोई नहीं। हाँ। और जिसकी बेटी उसका जन्म दुखी है। और? तो मेरी बेटी के तो नू नू बन रही है। उसने तो टिकणे कोनी देंदे। हाँ। ना तो बटेऊ कहंदा कुछ। और ना और सारी कमी बोले के बतावां, वे कोनी मानते। उन्हें तो या फूटी आँख भी कोनी सुहांदी। मैं तो लेके भी गए, उल्टे ही कर दी। मेरे भी सिर पर चढ़ गए। हाँ। लेके लठ। हैं, मैं तो उल्टी लेके आ गया, के करूँ मैं, राह बता। तो नू बोल्या, मेरे घर चाल। चाल, मन्ने बताओ कर। हाँ। तो बाबा बोल्या, अर वे बच्चे आगे, बाबू बेटा भी आगे, बाबा भी आगे। मिल गए जी, जमनाथ कबीरदास। हाँ। तो वे बाबा आ गया तो कहण लग गए, वो बुढ़ा बुढ़ी, आइए बाबा, आइए बाबा। बैठिए बाबा, बैठिए बाबा। तो नू बोल्या, जद बैठूंगा, जद तम मेरी बात मानोगे। फिर वो बोले, कोई बात नहीं, बात तो मान लेंगे, रोटी पानी खा, चा पानी पी, पाछे बात करांगे। वो बूढ़ा बूढ़ी बोले, बोले, ना देख, रोटी पाछे खाऊंगा मैं, पहले मेरी बात मानो, हाँ। तो मैं रोटी खाऊं। ना तो कोई ना खाता। नहीं तो कोई नहीं खाऊंगा। इसा घर की मैं रोटी कोनी खांदा, जिसका घर में कलेश हो। कलेश हो और लक्ष्मी ने बाहर काढ दे। हाँ। तो मैं रोटी कोनी खाऊं उस घर में। तो बता, बोला, तेरी बात मानांगे हम। तो नू बोल्या, देख, पहली बात तो या है, थारे घर की लक्ष्मी है। और तामे इसकी इज्जत नहीं करोगे, मान ले तामने कोई चीज लेनी है, एक तो प्यार तै मांगोगे, बेटी ये फलानी चीज दे दे, और बेटी खाना खूना में यो बना दे। हाँ। मान ले एक टाइम नमक नमक फालतू पड़ जे, खाना बढ़िया नहीं बने, तो उसे टाइम पर गाल दे, एक तो गाल दे के नू कहवेगा। हाँ। अब तने यो क्यों करया, फोड़ तोड़ करेगा। कुछ नहीं आंदा, खाने का आदर नहीं करेगा, हाँ। फेंकेगा उसने। और उसने तू प्यार तै भी कह सके है। हाँ। बेटी, आज तो या चीज फालतू गेर दी, तड़का ना गेर दी। ध्यान रखे, हैं? बनाने तो या तने के कहेगी फिर? हाँ। नू बता, या बात मानेगा? बोले, हाँ, मानूंगा। आज पाछे नहीं, मैं गांठ लाऊं। ना तो मैं कदे खाने में नुक्स काढूं, हाँ। ना मैं कदे गाली दे के बोलूं। वो बोला, दूसरी बात नू है, नू बता, तेरा घर की लक्ष्मी है। हाँ। तो बार बदल घर में है नी, हाँ। कितनी ए चाहे थारी लड़ाई मार जो, कितना ए हो जो, एक बार बदनामी नहीं करेगा इसकी। हाँ। बार बदनामी करेगा, तेरी भी बदनामी होगी। हाँ। तड़कै दो आदमियां में तू बैठ के बोल लेगा, हाँ। नू कहेंगे, तेरी बहू इसी सै, हाँ। तेरी बहू गलत सै। तू खुदे कहवाई है बात। हाँ। नू बता, तड़कै पंचायत में तू चार आदमियां में क्यूकर बैठेगा? तन्नै बुला लेंगे पंचायत में, तो के अगले का फैसला के करेगा? के फैसला करेगा? तू तेरा ही बहू बेटा ने कोनी राख सकता। हाँ। एक तू या गांठ ला ले, बाहर नहीं बताऊंगा। चाहे कोई भी बात हो, घरां ही समझौता करेगा उस बात का। हाँ। जद रोटी खाऊंगा। बोला, ठीक है, या भी मंजूर सै। तो बेबे वा भी मंजूर होगी। हाँ। और बोला, तीसरी बात नू सै, बोला, कोई भी काम कर दियो या मैं लेना होए सै, कुछ और करे सै, भाई रोटी थोड़ी 2 मिनट लाग जे, हाँ, लेट हो जाए। लेट हो जे, एक तो गाली दे के बोलेगा, हैं, गाली नहीं देगा इसने। हाँ। लेट भी हो जाए, मान ले नहांदी है और ताम रुक्के मारण लाग जाए, 2 मिनट भी लाग सके हैं। हाँ। 5 भी लाग, 5 भी लाग जाए, 10 भी लाग जाए, तो थोड़ी ही मन में शांति रखा करो। हाँ। शांति में सब कुछ है। सब कुछ है। और घर में शांति रखोगे तो बरकत भी होएगी। हाँ, और या लक्ष्मी है थारे घर की। नू बता, तामे पटमेली ठाए दो, 2 मिनट में आई कोनी, आई कोनी। हाँ। मान ले कोई सा काम भी कर दियो, 2 मिनट भी लाग जे, 5 मिनट भी लाग जे, 10 भी लाग जे, तो इस बात का नेम खाचो, अब कुछ नहीं कहवांगे इसने। तो बेबे तीसरी बात होगी। एक चौथी बात और बताई बेबे उसने। नू बोल्या, घरां जाओ, चाहे किम्मे करो। हाँ। और जे या रोटी नहीं देंदी हो तमने, हाँ। तो मन्ने बताइयो। हाँ। और नहीं करदी हो, तेरा नहाण ने पानी नहीं घालदी हो, थारी सेवा नहीं करदी हो, तमने उल्टी बोलदी हो, तो मन्ने इब्बे बताओ। हाँ, बता दो। इब्बे बताओ, या बैठी हाड़े, हाँ। जद पीऊंगा। बेबे वा बहू भी बैठा ली। ले बैठा ली तो तू नू बता, या के के काम उल्टा करे बहू। नू बोले, या तो कुछ भी कोनी करदी, म्हारा ही दिमाग सै बुढ़ापा में। हाँ। हैं? बोले, या खाण ने नहीं देती हो, थारी सेवा नहीं करती हो, थामने गलत बोलती हो, हाँ। तो ले मन्ने इब्बे बताओ। इसका भी इलाज करूंगा। इसका भी इलाज करूंगा। तो बेबे उसका भी, नू बोल्या, ना कुछ नहीं करती। बेबे हाथ जोड़ के खड़ी होगी। नू बोल्या, आगे है नी, या कोई शिकायत नहीं मिलेगी म्हारे। हाँ। हैं? तो बेबे उनका घर है नी, बेबे फिर नू बोले, खाना खा ले। बोला, खाना तो कोनी खाऊं, खाना तो जद खाऊंगा, साल 6 महीने निभा लो बेटा। हाँ, निभा लो। जब खा के जाऊंगा, बूझ के जाऊंगा। हाँ। बेटी किसी राखी, किसी राखी। हाँ। तो बेबे उनका घर तो वाह, ऐसा सुरग हो गया कि ना तो रोला रहा, हाँ। ना लड़ाई रही किसी बात की। और थारा बेटा भी सुखी हो गया, हाँ। कोई कर बोले, थारे कर बोले। घर का सुरग हो गया जमा ए। बेटे की कमाई। ऐसा कबीरदास बेबे सब। हाँ। अर बेबे अच्छे पोता पोती हो गए, हाँ। इतनी मौज होगी बेबे उनका, आए सारे लोग नू कहें, इब के हो गया? इब के हो गया इनका? हाँ, ये तो भाई की तो बहुत लड़या करते, फिर पड़ोसी तो नू देखा करते। आए, वो तो वो जनाई बात नहीं है, वो का तो ब्याह ना रखा था, वो ओटड़े पर हाँ। देख कर रुको है, जे मेरा पट्या किसा राज हो बहुआ का, हैं? तो बेबे, बताओ, एक ने बहुआ का भी खोट कोनी। हाँ। हैं, बड़े आदमी ने भी समझनी चाहिए सारी बात। बिल्कुल बेबे। हैं? देना चाहिए। न्यो के खाओ, न्यो के चालो, न्यो के रहो। तो बेबे चार आदमी नू भी कहेंगे, बहुत भला आदमी था। तो बेबे घणा ऊपर ने नहीं थूकना चाहिए, धन हो तो ऊपर का भी। तो क्या तो मुंह पर पड़या करे, हाँ। गमला। घमंड नहीं किसी का चलता। और बुढ़ापा तो बेबे सब म्ह आवे है, चाहे साहूकार हो, चाहे गरीब हो, ये तो सब और चाहे बेबे लकड़हारा हो, या तो एक चीज इसी आणा है। बुढ़ापा भी सब म्ह आवे बेबे, और जाणा भी सब ने एक जगह। हाँ। और जवानी भी बेबे सब म्ह आवे, सब ने लेणा चाहिए। तो बेबे बहू बेटा का भी आदर करना चाहिए बेबे। बिल्कुल। इतना भी नहीं, अपना घर छोड़ के आवे हैं, सब कुछ छोड़ आवे हैं अपनी खातर, माँ अर बाबू, माँ बाप खातर या चीज इतनी कीमती होवे है, हाँ। किसे ने नहीं दे सकता। अर बेबे हाथ में पकड़ा दे जोड़ा, चाहे दुखी राखो, चाहे सुखी राखो। तो बेबे, चाहे सासू भी हाँ बेबे, अर बहू भी हाँ। सब नै मिल के सारियां नै मिल के चलना चाहिए बेबे, सासुआं नै भी याए कहूंगी मैं तो। अर बहुआं नै भी याए कहेंगे, सब मिल के। एकली तो बेबे बहू भी खराब कोनी होंदी, सारी बे सासू भी खराब कोनी होंदी। मिलजुल के चालां नी तो सही गुजारा हो जाए। अर राम राम बेबे, आच्छी लागे तो आगे बढ़ाइयो बेबे। कमेंट करके जरूर बताइयो बहनों।